जय जोहार। आदिवासी सांगे यूट्यूब चैनल में राउर मन के स्वागत करत। आदिवासी सांगे यूट्यूब चैनल के सब्सक्राइब कर दे और बेल आइकॉन के भी बजा दे, ताकि मोर वीडियो राउर मन तक तुरंत पुगे सके। जे मन सब्सक्राइब करे से मन के मैं बहुत बहुत धन्यवाद देवा। आरएसएस कैसन संगठन है के, केकर संगठन है के और के मन लगिन काम करेला, आज के वीडियो के थंबनेल के देखले से हमरे यह सवाल के देखिला और ई थंबनेल के देख के जे सवाल आवेला से के हमरे मूल निवासी, आदिवासी, दलित और पिछड़ा वर्ग के लागिन बहुत जरूरी है जाने। आरएसएस संगठन के फुल फॉर्म है के राष्ट्रीय स्वयं सेवक संघ। स्वयं सेवक के मतलब अपने आप कोनो काम लागिन अर्पित करे। राष्ट्रीय है के मतलब पूरा भारतीय मन के ई राष्ट्रीय स्वयं सेवक ना लगे, लेकिन एक जाति विशेष के राष्ट्रीय स्वयं सेवक है और वो जाति है के ब्राह्मण जाति। ब्राह्मण मन ई आरएसएस के गठन काल कर ले, केखन कर ले से के यदि हमरे देखब तो ई 1925 ईस्वी में करल गलक। हमरे जाने के सकीला कि आरएसएस संगठन के मन बनाले, ये के ब्राह्मण मन के संगठन और ब्राह्मण मन अपन ब्राह्मण मन लगी नहीं बना है, क्यों दूसरा के लगी नहीं बना है। और ब्राह्मण मन के इस संगठन से दुई ठो चीज के ख्याल करे सकीला। पहला होला ई देश के जितना भी जाति मना है सब मन के दुई ठो भाग में करल जाए। जखन से आर्य मन आलाए, आर्य ब्राह्मण मन भारत में आलाए, सेखन से भारत दुई ठो भाग में बांटा जाए। एक ठो है के आर्य मन के और दूसरा है के मूल निवासी मन के। तो यहाँ हमरे देखा थी आर्य मन अपन लगे, अपन स्वार्थ लगे, चाहे अपन उन्नति चाहे जागृति लगे, ई राष्ट्रीय स्वयं सेवक संघ के बना है, मूल निवासी मन के लगे नहीं बना है। और से लगे राष्ट्रीय स्वयं सेवक के जे काम है से भी ब्राह्मण मन के लगिन है, मूल निवासी मन के उन्नति के लगिन चाहे कोनो जागृति के लगिन ना लगे। ब्राह्मण मन अपन वर्चस्व लागिन है आरएसएस के गठन के। एकर मतलब ये है कि ब्राह्मण मन के हमेशा भारत के शासक बनाए रखे के एक बड़का उमन गोल अचीव करे चाहते। इकर लागिन उमन कोनो भी काम कर सके ना, चाहे झूठ से, चाहे मार काट करके, चाहे दूसरा के नीच दिखाए के, चाहे दूसरा के फायदा लेके ईमान अपन वर्चस्व के रखे के लिए ई काम कराते। तो वर्चस्व का लगे, वर्चस्व यह लगे जखन उ मन आर्यन मन आलाए भारत में, सेखन से उ मन मूल निवासी मन के गुलाम बना लाए, गुलाम बनाए के उ मन के अपन सेवक बना ले, दासी बना ले, काम करे लगिन, हर काम के करे लगिन दासी बना ले। और ओहे दासी दासता के चाल के। हमेशा चलाए लगे और अपने मन बैठ के, केवल बैठ के खाए लगे, उमन ई आरएसएस के संग के बना है और इकर जरिए से उमन इसन नियम कानून के बनात है, जेकर से उमन हमेशा शासक वर्ग बना रहा। जितना भी मूल निवासी माना है, उमन के ऊपरे हमेशा शासक बन के रहा है। एक तो देश के शासक में बने मतलब सबसे ऊंचा पद में रहे और उमन है कहें अपने आप के धर्म के गुरु माने ना, पुजारी माने ना और से लगिन वो अपने मन उमन खुद एक धर्म के गुरु हिसाब से ऊंचा पद में रह चाहते हैं। और दूसरा होलक, उमन ऊंचा पद धर्म गुरु हिसाब से रहे के संगे संगे उमन पंडित यानी टीचर भी बने चाहते हैं, ताकि उमन हमेशा बैठ के और दूसरा के काम करवाए के रह सकबें, खाए पिए सकबें। ई उमन के पहला सोच विचार और कारण है के हिंदू धर्म में हमरे देखिला जाति भेद है। ई खाली एक चाल है कि ब्राह्मण मन के चाल, जेकर से उमन मूल निवासी मन के अपन नीचे गुलाम बनाए के रखे सकते, सेवक दास बनाए के रखे सकते। ई है के हिंदू धर्म के असली चाल से के हमार मूल निवासी मन एखन तक नी बुझ है, नी जाने ना। दूसरा कारण है कि आरएसएस के बनाए के दूसरा मतलब ये होला कि भारत के हर सरकारी उच्च पद के नौकरी के हर पद के उमन के वर्चस्व रहे। मतलब उमन एकला भारत के हर सरकारी नौकरी मन में रहबें, बेसरकारी नौकरी मन में भी वह मन रहबें और जितना भी दूसरा दूसरा बड़का बड़का बिजनेस भी है, तो उमन के उमन अपने के हाथ में रख के ओके कंट्रोल करबें और से लगिन उमन भारत के सरकार में हस्तक्षेप करके उमन सरकार बनाए ना और इसन आदमी के हुआ बैठा ना, जे मन ब्राह्मण मन के बात के सुन के काम करबे। एखन इस समय में हमरे देखा थे, आरएसएस बीजेपी के चलाते और वह आरएसएस मोदी के चलाते। आरएसएस मन एह नियर पूरा देश के अपन कंट्रोल में रहे थे। मोदी के जरिए से उमन अनेक अनेक नियम कानून मन बनाते हैं, जे खाली ब्राह्मण मन के लगिन सुविधा देवाते। मूल निवासी, आदिवासी, चाहे दलित, चाहे ओबीसी के कोनो सुविधा नहीं देवाते। बड़का बड़का अरबपति मन रेल के, चाहे जहाज के, चाहे दूसरा दूसरा कंपनी मन के पूरा कीन के ले ले और एखन ऊ काम मन में केवल बड़का बड़का नौकरी करे वाला, पढ़ल लिखल वाला ब्राह्मण मन के ही रखत है। मूल निवासी, आदिवासी, दलित और ओबीसी के नहीं रखत है। ये है कि पहला सगर बचे ओबीसी के, चाहे आदिवासी के, चाहे दलित के, सब आरक्षण मन के उमन खत्म कर देवा। हमरे जानीला, 2019 के 19 के आगे आगे मोदी सरकार सुदामा कोटा के जरिए से ब्राह्मण मन के, जेकर आय गोटा बछर में 8 लाख से कमती है, एकर मतलब 8 लाख तक भी उमन कमाए ना होले भी उमन के। गरीब बताल जाएला। तो वो ब्राह्मण मन के लगिन 10% के आरक्षण दे देलक। भारत के मूल निवासी मन के जे संविधान के में देवल है जे आरक्षण, से के उ मन धीरे धीरे खत्म कर देवत है। ये के आरएसएस के काम। आरएसएस के संगठन इसन काम करत है जेकर से आदिवासी, दलित और ओबीसी कभी पढ़े लिखे के सुविधा नहीं पावे, अच्छा पढ़े लिखे के लगिन यूनिवर्सिटी मन ऐसन फीस बढ़ाए दिल कि उ मन हुआ पढ़े भी नहीं सकते और अच्छा यूनिवर्सिटी में नहीं पढ़े सकले से अच्छा नौकरी भी नहीं पावे। आदिवासी, दलित और ओबीसी मन के कभी नहीं मिली बड़का बड़का गवर्नमेंट ऑफिस के नौकरी, बड़का बड़का कंपनी मन के ऑफिस के नौकरी। केवल मजदूर करे के मूल निवासी, आदिवासी, दलित और ओबीसी मन मजबूर हो गए, यह उमन चाहते हैं और से लगिन उमन हमार आदमी मन के पढ़े से वंचित करे चाहते हैं। ये के एक ठो उमन के योजना। आरएसएस मन के तीसरा मतलब है कि भारत के मूल निवासी मन के कभी भारत के शासक बने नहीं देवे, ताकि कभी भी आदिवासी, दलित और ओबीसी मन भारत के शासक हिसाब से अपन गवर्नमेंट बना नहीं सकবে और कभी भी ब्राह्मण मन के ऊपर नहीं चढ़ सकবে। ब्राह्मण मन चाहे ना कि मूल निवासी मन कभी भी उमन से ऊपर नहीं हो, हमेशा उमन के गोड़ के नीचे रहो। ये है कि ब्राह्मण मन के एक योजना। उमन चाहे ना आदिवासी, दलित और ओबीसी के देश चलाए के कोनो चांस नहीं देवे। आरएसएस चाहेला कि हमेशा भारत के शासक वर्ग केवल ब्राह्मण मन रहे और बाकी दूसरा मन, मूल निवासी मन, उमन के नीचे मजदूर हो गए, दास दासी हो गए। यह मतलब से ब्राह्मण मन ये आरएसएस के बना है और आरएसएस ओहे काम मन के करत है। एखन एक मजा के बात है, ये है कि आरएसएस मन, आरएसएस बना है ब्राह्मण मन लगिन, ब्राह्मण मन के उन्नति लगिन, ब्राह्मण मन के सबसे ऊंचा रखे के लगिन, लेकिन काम करवाए ना मजदूर हिसाब से, चाहे आरएसएस के स्वयंसेवक मेंबर हिसाब से, आदिवासी के, दलित के और ओबीसी मन के। और हमार मूल निवासी आदिवासी, दलित और मूल ओबीसी मन सोचे ना कि स्वयंसेवक संघ हमरे राष्ट्र के लगिन काम करते, भारत के लगिन काम करते, लेकिन भारत के लगिन आरएसएस काम नहीं कराते। काम कराते तो सिर्फ एंड सिर्फ ब्राह्मण मन के लगिन। और ओहेले हमरे आज देखिला गोटा भारत में फर्क है, ब्राह्मण मन कितना उन्नति कराते हैं, जबकि आदिवासी, दलित और ओबीसी मन दिन दिन गरीब होते जाते, उमन के मजदूरी भी नहीं मिलाते अच्छा से, ना तो वेतन अच्छा से मिलेला, ना तो उमन के ऊपर अच्छा व्यवहार मिलेला, हमेशा उमन के धुतकार करल जाएला और उमन के अत्याचार करल जाएला। ऊपरे कहल तीन रकम के सुख सुविधा पावे के लगिन और हमेशा पाते रहे के लगिन ब्राह्मण मन आरएसएस के गठन के रहे। मुके लगे कि रौर मन मोर ई कहल बात के समझ सकल। ब्राह्मण मन के टक्कर देख कर एक ही रास्ता है, हमरे के भी योजनाबद्ध तरीका से संगठन बनाए लगी और उमन के संगे लड़ाई करे पड़ी। लड़ाई हमरे के राजनीतिक तौर पर लड़ाई करे पड़ी, शिक्षा के तौर से लड़ाई करे पड़ी, ब्याह व्यापार के तौर से लड़ाई करे पड़ी, ताकि हमरे ई देश के शासक भी बन सका, बिजनेस भी हमार हाथ में आवे और पढ़ाई भी हमार ठीक रही। तब हमरे आगे बढ़ सकब, उमन के संगे लड़ाई करे सकब और तब जाके ई देश जे मूल निवासी मन के रह के, आदिवासी, दलित और ओबीसी के रह के, से देश बाची। नहीं तो ई ब्राह्मण मन ई देश के भी अपने मन के बनावे। आशा करो ना और मन ई बात मन के जरूर ध्यान देबो और ध्यान दे के अपन अपन जाति के उन्नति करे के लिए कोशिश करबो। जोहार।